नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त आखिरकार आप सभी के और हमनी के इंतजार भइल ख़त्म। भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव और भोजपुरी एक्ट्रेस आम्रपाली दुबे जी के पहला फिल्म आशिकी के ऑफिशियल फर्स्ट लुक यानी कि ट्रेलर लुक आ चुकल बा। पहला पोस्टर रिलीज हो चुकल बा। सुबह से ही एकर इंतजार रहे और काफ़ी देर हो गई लेके रिलीज होके में, लेकिन देर से ही सही आता गईल। तब बहुत ही मज़ेदार, दमदार और एक तरह से धांसू पोस्टर जोन कहल जाला वो तरीका के पोस्टर भाई, जो कि देख के मिजाज गदगद हो गए। बाकी अब इंतज़ार बा ई फिल्म के ऑफिशियल ट्रेलर के, जो कि आप लोगन के रिलीज डेट हम बताइए दिले बानी 24 तारीख के बाजी हैं। 24 तारीख के दूगो चैनल पर रिलीज हुई, एंटरटेन रंगीला और साथ में RDC भोजपुरी। तो अब 24 तारीख के ओकर स्वागत कल जाई। आज गाना भी रिलीज भइल पग घुंघरू बांध, जो ना कि आप लोग खूब प्यार आशीर्वाद देनी। और अब पोस्टर आगे बाद एक ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए और कमेंट में बताई कि आप लोगन के ई पोस्टर कैसन लागल बा। खेसारी लाल यादव और आम्रपाली दुबे जी के ई धमाकेदार फिल्म के फर्स्ट लुक हमें बहुत ही ज़्यादा पसंद आयल बा। आप लोग देख ही सकता नहीं। बाकी आप लोग लाइक करके और कमेंट करके अपन जोन बात बा जाहिर करी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।